समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। उच्छमिदं मणिथुणं विमानं समन्ततो षोडशयोजनानि कूटागारा सत्तसता उलारा वेलुरियत्थंहा रुचकत्थता सुभा। दकलय् न्हापां अरहत सम्यक सम्बुद्धयात जिगु नुगलंनिसें सादर वन्दना यानाच्वना। शाक्यसिंह विहारय् बिज्यानाच्वंपिं थकालि भन्तेपिं सकसितं नं सादर वन्दना। व थें तुं सामणेर भन्तेपिं, अनागारिका अय्यापिं, थौं धर्म उपदेश न्यनेगु इच्छा तःसें श्रद्धा तयाः प्रसन्न मनं उपस्थित जुयाच्वंपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं छलपोल छिकपिन्त धर्म उपदेश कनेगु निंतिं थन झी शाक्यसिंह विहारय् च्वना बिज्यानाच्वंम्ह पियरत्न भन्तें नं विषय बिया बिज्यात। विशेष कथं विमान वस्तु व थें तुं प्रेत वस्तु निगू भाग कासें छलपोल छिकपिन्त दिव्य लोकय् दिव्य सम्पत्ति गथे दइ, धर्मकर्म यानाच्वंपिन्त अयागु फल प्राप्त जुइ, व थें तुं धर्मकर्म इलय् ब्यलय् लाक याये मफुपिन्त, कर्पिन्त दुःख बिया जूपिं, कर्पिन्त नाना किसिमं मानसिक कथं, शारीरिक कथं व थें तुं यानातःगुपति दुःख पीडना यानाच्वंपिन्त, बियाच्वंपिन्त गयागु विपाक वइ धकाः प्रेत वस्तु ला विषय कयाः बाखं कना बिज्याःपिं भन्तेपिन्सं सायद छलपोल छिकपिन्त बांलाक थुइक थ्व धर्मकर्म यायेमाःगु जरुरी व थें तुं धर्मकर्म यायेमाःगु मुख्य छु खः ला, व थें तुं अथे यानाः झीत गयागु फल प्राप्त जुइ धकाः कर्म, कर्मफल रूपं छलपोल छिकपिन्त न्हियान्हिकथं गुंला पर्व दुने लाक बाखं कना बिज्यानाच्वंगु हे खः। थौं छलपोल छिकपिं प्रति करुणा, मैत्री, दया, अनुकम्पा यासें विमान वस्तु ला, विमान वस्तुके उल्लेखित जुयाच्वंपति, अन्तर्गत जुयाच्वंपति फलदायक विमान ला, फलदायक विमान वस्तु छलपोल छिकपिन्त कनेगु धइगु मति तसें थ्व शीर्षक तयादीगु खः। फलदायक विमान वस्तु छगू विमान ला वस्तुके उल्लेखित जुयाच्वंगु हे कारणं यानाः धर्म कर्म यानाच्वंपिन्त, दान पारमिता याना बिज्याःपिं वसपोलपिन्त गयागु पुण्यगु फल प्राप्त जुल, व थें तुं गयागु दिव्य सम्पत्ति प्राप्त जुल धकाः थ्व विमान वस्तुके च्वंपति फलदायक विमान ला कथायाके दुने उल्लेखित जुयाच्वंगु दु। थ्व फलदायक विमान वस्तु भगवान बुद्धं कना बिज्याइगु खः। व थें तुं भगवान बुद्धं थ्व थुकिपति निदान कथा ला झीसं थ्व विमान वस्तु कनेगु मुख्य कारण अथें तुं व विमान, फलदायक विमान वस्तुके ला अट्ठकथा दुने उल्लेख जुयाच्वंपति छगू कथा दु का। ला अय्‌जुया थ्व फलदायक विमान वस्तु कनेगु न्ह्यः छलपोल छिकपिन्त व निदान कथा अर्थात् अट्ठकथायाके उल्लेख जुयाच्वंपति कथा छगू दु, व छगू बांलाक न्यना बिज्याहुँ, न्यनादिसँ। गु प्रकारयापति दान बिया थयागु ला फल प्राप्त जूगु खः, गयागु पुण्यकर्म याना व थें तावतिंस दिव्यलोकय् जन्म जू खः धकाः व घटना बारे थ्व झीगु अट्ठकथायाके उल्लेख जुयाच्वंगु दु का। ला, अय् धाइबलय् भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु इलय् जीवमान समयय् जूपति घटना खः। व इलय् भगवान बुद्ध राजगह नगर ला, राजगृह नगरय् वेलुवनाराम धाइपति विहारय् आरामय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय् जूपति घटना का। वेलुवनाराम व थें तुं राजगृह ला, राजगह नगर धकाः धाइ। थ्व राजगह नगर धाइपति तसकं हे प्रख्यात, भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु इलय् तसकं हे प्रख्यात जूगु छगू राजधानी का। भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु इलय् प्रख्यात जूगु राजधानी झीसं बाखं न्यनेबलय् न्यनातयागु दु, सावत्थी धाइपति नगर न्यनातयागु दु। ला? व थें तुं झीसं थ्व सूत्रय् झीसं न्यनी कि छु खः धाइबलय् राजगह नगर, राजगृह। राजगृह धाःगु नगर प्रख्यात जूगु कारण छु धाइबलय् बिम्बिसार राजायागु कारणं यानाः। बिम्बिसार राजा धाइम्ह छम्ह जुजु खः। भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु इलय् भगवान बुद्धयात तसकं हे ग्वाहालि याना बिज्याःम्ह, भगवान बुद्धप्रति तसकं हे श्रद्धा दुम्ह छम्ह राजा खः। भगवान बुद्धयागु धर्म बांलाक न्यना बिज्याःम्ह छम्ह राजा खः। बिम्बिसार राजायागु राज शासन याना बिज्याःगु देशया नां खः मगध। मगध धाइपति छगू राज्य दःसा व राज्ययापति राजधानी ला मुख्य नगर, प्रमुख नगर ला व राजधानी नां खः राजगह नगर, राजगृह। व हे राजगह नगरय् स्थापना जुयाच्वंपति, वचन स्थापना याना बिज्याःगु छगू तसकं हे बांलाःपति न्ह्यइपुसे च्वंपति छगू वन दु का। झीसं धायेगु खःसा बगैँचा धाःसां ज्यू का। व बगैँचा छुकी बगैँचा धाइबलय् पमाया यक्व दुपति बगैँचा जूगु कारणं यानाः उकित वेलुवनाराम अर्थात् पयोमा यक्व दुगु कारणं यानाः पयोमा झः झः धाय्क बगैँचा भरि बांलाक ला हुर्के जुयाच्वंगु कारणं यानाः उकित वेलुवनाराम अर्थात् वेलुवनाराम धकाः नां तया बिज्याःगु खः। पमा यक्व दुगु कारणं यानाः। व हे आरामय् बिज्यानाच्वंगु इलय् हे भगवान बुद्धगु समय व थें तुं थ्व जुइपति घटना का। ला? अनंतुं तुं लिपा व हे इलय् बिम्बिसार राजा, जिं न्हाचः नगरत नां कया, मगध देशय् अधिपति का। मगधाधिपति धकाः धाइ। मगध देशय् राज्य शासन यानाच्वंम्ह जुजुयात थइगु छगू इच्छा वल हं, आश मनय् बुयावल हं। गयांगु आश वल धाःसा अँ नयेगु आश वल हं। अँ झी सकस्यां नयेगु खः, तर अँ धाइपति झीसं वर्षय्भरि सदां झीसं न्हापा न्हापा पाले जूसा आः ला झीसं ला नाना किसिम उकी लागि यक्व समय तयातयेगु लागि फ्रिज अर्थात् नाना किसिमय् झीत थ्व व्यापारपिसं याना हइ वर्षभरि नये दु अनुसार। तर न्हापा न्हापा ला अथे मखु। अँ सइगु समय जक अँ नये दइ। अँ मसःगु समय नये ला मरु, अँ नये दइ मखु। अय् जुयाः राजायापति व आश वःगु समय अँयापति छु मखु, समय मखु का। ला झीसं धाइ अफ सिजन थें धायेक धाःसां ज्यू का ला। अँ सया वइपति समय मखु। अँ मसइगु समय जूसां नं थ्व बिम्बिसार राजायात तसकं हे अँ नयेगु इच्छा दत हं। आः इच्छा दुम्ह थ्व हे राजां नं थःया अँ बारी ला अँया बगैँचा स्वयाच्वनीम्ह, अँया बगैँचा स्वयादीम्ह माली छम्हसित सःतल हं। राजायापति अँया बगैँचा ला स्वयादीम्ह छम्ह मालीत सःते धुंकाः व हे मालीत धाल कि, हे माली, जितः अँ नयेगु इच्छा दत। अँ नयेत तसकं जिगु मन उकी लागि हे यक्व आश काल। अय् जुयाः जितः अँ नयेगु निंतिं अँ हयाबिज्याहुँ धकाः धाल। ला, अँ हयाब्यु धकाः फ्वं का। तब व अँयापति बगैँचा अर्थात् अँया विषय बारे बांलाक स्वयाच्वनीम्ह, अँया बगैँचा स्वयादीम्ह छम्ह मालीं छु धाल, हे महाराज, थ्व समय अँ नयेगु समय मखु। थ्व समय अँ नयेगु समय मखु। अय् जुयाः आः आकाझाकां जिं अँ गनं हयेगु? अँ गनं नं सया मच्वं। सिमा 100 माः दःसां नं, 1000 माः दःसां नं, गनं हे सिमा लाक अँ चिवौ तक हे, तवौ तक छु खः, चिवौ नं सया मच्वं। अँ सये न्ह्यः ला स्वां हे माल, स्वां हे मरु इलय्। आः अँ गनं झीसं हयाब्यु, अँ सयाच्वं ला मरु। अय् जुयाः महाराज, छपिन्त फःसा पलख ला आम आश ला आशयात पलख रोके याना बिज्याहुँ धकाः धाल का। राजा धाइपिं थःत मदु कथं, थःत मन इच्छा वये कथं पूरा याये माःपिं का। थःगु मन गन थें लाक प्यपुन, व हे चिज जिगु धकाः जुन माःपिं का। अय् जुयाः राजापिंगु राज स्वभाव धाइ तसकं हे बेग्लै जुयाच्वनी, अलग जुयाच्वनी। तब व बिम्बिसार राजायात व मालिनं धाःगुपति ला व आयाचना, व प्रार्थना स्वीकार यानादिल। छु प्रार्थना खः धाइबलय् ला 2 ला 3 ला तक, 3 ला 4 ला तक मा कुरे याना बिज्याहुँ ला, छइगु आश भतिचा ला आः हे जिं पूरा याये मफुसां नं छपिन्त ला 5 ला 6 ला दये धुंकाः जिं सायद छपिन्त पूरा याये फइ ला। ला, अय् जुयाः व हे अँया बगैँचा स्वइम्ह मालिनं अथे धायेकथं व मालिनं छु धयादिल कि अझै राजायात, हे राजा, जिं फयांफतले जिं प्रयास याना याये। छुकिया लागि प्रयास याये धाइबलय् याकनं अँ सय्‌केगु निंतिं उकिया लागि यायेमाःगुपति उपक्रम छु दु खः? कृषि अनुसारं गयांगु झीसं उकिया लागि तयारी यायेमाः, जिं व फुक्कं स्वयाः, फुक्कं जिं मिले यानाः फयांफतले याकनं हे जिं छपिन्त अँ दान यायेत हे, अँ नयेगु लागि जिं बांलाःगु अँ हे धकाः धयादिल। आः थ्व हे पुरुषं अथे धायेकथं, व मालिनं अथे धायेकथं राजानं उकिया लागि स्वीकृति बिया बिज्यात। राजानं व स्वीकृति बिया बिज्यायेकथं व अँयागु बगैँचा स्वइम्ह, अँमा दु बगैँचा स्वइम्ह माली थः थ्व अँमा दुगु बगैँचाय् वनाः हरेक सिमा पत्तिकं बांलाक हेरबिचार यात। याकनं याकनं अँ सय्‌का बीमाःगु कारणं यानाः उकिया लागि थःम्हस्यां याये फुपति, थःम्हस्यां सःस्यूपति हरेक चिज व अँयापति ला बगैँचाय् वनाः हरेक सिमा पत्तिकं लः तयेमाःगु खः ला, चा फेरे यायेमाःगु खः ला, अथें तुं हिति छुं वासः रूपं ला, प्रकृतिपति वासः रूपं छुं तयाः याकनं अँ सइपति दःसा व तया जूसां नं याकनं याकनं हे अँ सय्‌का तयेमाल, अँ सय्‌का याकनं यंका बीमाल धइगु मति तःसिं थ्व अँयापति ला बगैँचा स्वयादीम्ह मालीं नं याकनं याकनं याके धइगु इच्छा तःसिं थःम्हस्यां याये फुपति फुक्कं यानादिल। न्याला खुला मवंसें 3 ला दय्‌कथं छु जुल? व अँया मा, हरेक मां पतिकं अँया स्वां ह्वयावल का। अँया स्वां ह्वयावय्‌कथं आः छु जुल? बिस्तारं बिस्तारं व हे स्वां ला झीसं फल ला सिमा, झीसं आलुबखरा काःसां नं, बःसि काःसां नं दकलय् न्हापां ह्वये छु खः? स्वां ह्वये खः। अँमा नं अथे हे खः। स्वां ह्वःपति अँमाके बिस्तारं बिस्तारं चिचिवःपति अँ सयावल। चिचिवःपति अँ सयावल, जुजुं जुजुं बिस्तारं व अँ तवः जुयावल। तर यक्व सिमा मध्ये छगू सिमाय् सिमा लाक्क छु जुल धाःसा प्यंगः अँ तसकं बांलाक सयावल हं। स्वयाबिज्याहुँ, व अँयापति बगैँचाय् सिमा मध्ये, यक्व सिमा मध्ये छम्ह सिमाके छु जुल? प्यंगः अँ बांलाक सयावल हं। स्वयेकथं तसकं बांलाः पिने नं। अथें तुं ह्याम्ह ह्याम्ह धाःपति रंग नं उकी दु, कारण छु धाइबलय् बांलाक पाके जुयाच्वंगु का। पाके जुयाच्वंपति अँ व ह्याम्ह ह्याम्ह धाःपति अँ स्वयेकथं नये मास्ति वइपति ला अज्याःगु वर्ण दुपति अँ जुयाच्वन। व जक मखु, व गर्ण, व अँ तसकं हे नस्वाः ला। आः न्हापा न्हापा झीगुपति ला बांलाक वासः मतसे ह्वय्‌कादिउपति, व थें सय्‌कादिउपति हरेक वस्तु नस्वाः। लिपा लिपा छु जुयावल? हरेक वस्तुखेत वासः छर्के यायेगु चलन जुयावल। 5 महिना सयावइपति 1 महिना, 2 महिना हे याकनं सय्‌का याकनं हे व फल काये मानि, व फल मियाः यक्व ध्यबा कमय् याये मानि धइपति लोभ तःसिं व्यापारीपिसं थइगु ला प्वाः जाकेगु निंतिं, थइगु धन जाकेगु निंतिं छु यानादिल? थःम्हस्यां फुचाःगु अनुसारं थ्व व्यापार मयासें वासः छर्के यानाः हरेक वस्तु निउ नं, निउ तुनिउ जक बचे मयाः व तक हे वासः छर्के यानाः झीत मनूपिन्त मियाः यक्व यक्व धन लोभ कासें धन कमय् यायेगु सिलसिलाय् ब्वां जुल, ब्वाँय् जुल। व हे कारणं यानाः झीत आः न्हापा न्हापा थें नस्वाःपति फल नये मरु, नस्वाःपति झीत स्वां तक हे मरय् धुंकल। न्हापा ला स्वां हे झीसं नस्वाः धाइ, तर हरेक चिजखेत वासः छर्के यायेगु कारणं यानाः झीत स्वइबलय् जक चक्कं खने दु, तर झीसं उकिपति गुण झीसं खने मरु। अय्‌जुयाः उकी दयेमाःपति सकलें गुण मरयावन। सकलें गुण जक मरयावं मखु, मनूपिनिगु मानवता धर्म धकाः धाइ, मनूयागु गुण तक हे तनावन। धन ल्यूल्यू वंबलय् मनूपिन्सं थथे याये ज्यू मज्यू तक हे मखनावन। थःत न्ह्याक्व हे सुख जूसां नं, एकदम लय्‌ताः कर्पिन्त दुःख जूसां नं व छुं हे बिचाः मयासें वास्ता याये मखु धकाः धाइ झीसं। बिचाः मयासें थःपति जक हे धन बढे यायेगु निंतिं हे अज्याःगु ला अकुशल कर्म धकाः धाइ, बांमलाःगु ज्या यानाच्वनाच्वन धाइबलय् व इलय् व अँयापट्टि बगैँचा स्वयादीम्ह मालीं नं तसकं हे नस्वाक, तसकं हे स्वयेकथं ल्ययापट्टि अँ प्यंगः छगू सिमाय् लासा यानाच्वंगु खनेकथं का, आः थ्व अँ जिं राजायात यंके माल। राजा यक्व दिं कुरे जुयाच्वंगु खः, पलमा ला यक्व दिं पियाच्वंगु खः। पियाच्वंम्ह राजायात जिं थ्व अँ यंका बिल धाःसा राजा यक्व लय्ताइ। यक्व लय्ताइ। थःगु मनय् थौंस्यां नं निला स्वला न्ह्यः मनय् वःपट्टि व आशा थौं जिं पूरा यायेगु खः। जिं बियादीगु वचन नं जिं थौं पूरा यायेगु खः धकाः मनय् कयादीम्ह झी थ्व अँया बगैँचा स्वयादीम्ह मालीं नं छु यात हं, व प्यंगः अँ खानाः आः राजदरबार गन थाय् लाक दु, व हे दिसापाखे न्यासि वनाच्वन हं। का थःम्हस्यां अँ प्यंगः नं ज्वनाः न्यासि वनाच्वंगु इलय् व हे खुन्हु, व हे समय लाक हे झी भगवान बुद्धयागु श्रावक ला मोग्गलान भन्ते, मोग्गलान भन्ते भिक्षाटन बिज्यानाच्वंगु, थःगु लँपु हे न्ह्यःने बिज्यानाच्वंम्ह मोग्गलान भन्ते खन। सुनां खंगु ले? थ्व हे अँ ज्वनाः वनाच्वंम्ह, अँया बारी स्वयाच्वंम्ह राजाया कर्मचारी माली। वं हे थ्व भगवान बुद्धया श्रावक मोग्गलान अरहन्त भन्ते खन। खनेकथं मनय् सोचे यात कि थ्व भन्तेत, वसपोल भन्तेत जिं दान बीत जिके छुं नं हे मरु। जिके दु, ल्हातय् दु धाइ थ्व इलय् थ्व प्यंगः अँ जक का। अँ तसकं बांलाः ला, व थें तुं तसकं नस्वाः। उकिपट्टि आः तसकं साउपट्टि अँ खः थ्व। जिं यक्व हे मिहिनेत यानाः राजायात हे नकेमाःगु खः धकाः इच्छा तःसें जिं तसकं हे मिहिनेत यानाः याकनं याकनं हे जिं सय्‌का कायेगु निम्ति, याकनं याकनं हे थ्व फल कायेगु निम्ति हे जिं यक्व हे जिं प्रयास यानागु खः। व प्रयास यानाः हे जिं राजायात जिं बीगु लागि, राजायापट्टि इच्छा पूरा यायेगु लागि। तर थौं जिगु मिखा न्ह्यःने सु खन? मोग्गलान भन्ते मिखां खन। खनेकथं आः बीत तसकं हे मं दु, तसकं हे दान यायेगु इच्छा दु, तर बीगु छुं नं मरु। अय्‌सां नं जिं थ्व जितः पाय् जूपट्टि थ्व अवस्था, थ्व समय, थ्व ई जिं अथें वांछ्वये मज्यू। जिं थ्व प्यंगः अँ यंकाः राजायात बीगु खःसा राजायापाखें जितः छगू मासिक कथं तलब पाय् जुइ का, बांलाः धकाः धाइ। व थें तुं जितः राजायापाखें छगू जितः मान सम्मान नं बी। जितः वकेपाखें नं जितः छगू वर्णना नं याइ। तर जिं थ्व हे प्यंगः अँ भगवान बुद्धया श्रावक जुया बिज्याःम्ह, अरहन्त जुया बिज्याःम्ह, व थें तुं वसपोल आर्य ला उत्तम मोग्गलान भन्तेत जिं दान यात धाःसा, दान बिया बिज्यात धाःसा, जितः यक्व हे पुण्य फल प्राप्त जुइ। जितः थ्व जीवन नं जितः भिंका वने दइ। जितः परलोक जीवन नं सुख, शान्त, आनन्दपूर्वक जितः उकिं जितः फल प्राप्त जुइ धकाः मनय् कयादिल। अथे मनय् काःम्ह थ्व माली, अँया बगैँचा स्वइम्ह माली, थःत मनय् वःपट्टि इच्छा ला बांलाः, तर राजायात बी वनेमाःपट्टि अँ जिं थयाम्ह भन्तेत ला अरहन्त उत्तम व्यक्तित जिं दान याल धाःसा, दान यात धाःसा जितः राजां ला त्वःती मखु। राजापिंगु राजनियम कडा। राजापिंसं कि जितः थ्व देशं जितः पितिना छ्वइ सजाय मध्ये, कि मखुसा जितः फाँसी बी ला, निगू मध्ये छगू जुइ। कि जितः पितिना छ्वइ, कि मखुसा जितः कुना तइ जिन्दगी भरि, कि मखुसा जितः फाँसी बी। तर राजायागु थ्व दण्ड न्ह्यःने जि कम्पित जुइ मजिल, जि चञ्चल जुइ मजिल। बरु जि राजायापट्टि अज्याःगु दण्ड सह यायेगु निंतिं जि सहमति दु। जितः व सह याये फु, तर थ्व समय, थ्व ई, जितः गुलि नं पाये जूगु थ्व भाग्य त्वःताः जि वने मफु। अय्‌जुयाः राजायापट्टि दण्ड जिं सह याये, तर थ्व इलय् थःत दुपट्टि, थःगु ल्हातय् दुपट्टि थ्व अँ प्यंगः जिं थ्व हे अरहन्त मोग्गल्लान भन्तेत हे जिं दान यायेगु खः धकाः मनय् धैर्य काये बिज्यात। मनय् धैर्य काःगुपट्टि स्वइबलय् सायद अज्याःगु धैर्य झीसं काये फइ ला? अज्याःगु धैर्य झीसं काये फइ मखु। झी धाइपिं थः नयेत छुं छता यक्काच्वं जूसां नं सुइत नं बी मयःपिं झी। जिं उलिमछि धिबा पुलाः जिं हयागुपट्टि सुनां सुनां न्ह्यःने वयाः फ्वं वल धाय्‌कथं झी बी न्ह्याः ला? तसकं कम अथे बीपिं। अथे बीगु मन दइपिं नं तसकं कम। अथे बियाछ्वइपिं नं तसकं कम। अय् धाइबलय् थःत यःगुपट्टि, थःत तसकं हे यःगुपट्टि वस्तु कर्पिन्त, थःम्हस्यां म्हमस्यूम्ह व्यक्तित ला, थःम्हस्यां गबलें नं मखंम्ह व्यक्तित बीगु धाइ तसकं थाकु। खः कि मखु? अय्‌जुयाः थ्व दान यायेगु धाइ अःपु मजू। सिखा बिज्याहुँ। दान यायेगु धाइ अःपु मजू। दान याये तसकं थाकु। दान धाइ छु खः? त्याग यायेगु खः। त्वःता छ्वयेगु खः। त्वःता छ्वयेगु अःपु ला? अःपु मजू। जुनातय् यःपिं झी। न्ह्याक्वं थःत प्रयोग जूसां नं मजूसां नं झीसं प्वः प्वः झी घाना जुइ न्ह्याःपिं झी। छेँय् वनाः स्वःसा छेँय् दुपट्टि सामान थ्व नं म्वाल, व नं म्वाल, फुक्कं पुलां जुइ धुंकल, काय् म्ह्याय्‌पिन्सं का थ्व वांछ्वये नु धकाः धाःसा बाःमांपिन्सं छु धाइ? अथे धाये मते, थ्व मालित नि कन्हय् कंस धकाः धाधां धाधां थःगु भण्डार जयावनी, तर तबि नं थ्व गात, थ्व मजिल, थ्व आः ज्यालय् मजुल धकाः स्यंसां नं वांछ्वयेगु झी चलन दु ला? मरु। खिपः तक हे झीसं वांछ्वये मफुपिं का। कारण छु खः धाइबलय् थ्व फुक्कं झीत मालित नि ला, कन्हय् कंस झीत थ्व प्रयोजन जुइत नि, प्रयोग जुइत नि धाइपट्टि आश तसें झीसं जुनातयापिं का। अय्‌जुयाः जुनेगु झीत अःपु, तर त्वःतेगु तसकं थाकु, त्वःतेगु धाइ अःपु झीत मखु। अय्‌जुयाः थ्व मालित नं थःत जुनेत यक्व दु नि, राजायात यंकाः व प्यंगः अँ क्यनाः तसकं राजा प्रभावित यानाः राजापाखें का थ्व हे माली खः का, जितः यक्व हे ला जिगुपट्टि वचन, जिगुपट्टि आश ला पूरा याना बिज्याःम्ह धकाः अज्याःगु ला कीर्ति प्रशंसा ला जितः वइ। तर थ्व जन्म नं झीसं पुण्य कुशल यानाः ला दान बीगुपट्टि दान पारमितापाखें जितः जुइपट्टि व कुशल व पुण्य जितः राजायात बियाः प्राप्त जुइ मखु। अरहन्त जुयाः बिज्यानाच्वंम्ह मोग्गल्लान भन्तेत थथे दान याइबलय् उकिं जितः प्राप्त जुइगु पुण्य यक्व दयाच्वनी। अय्‌जुयाः जिं पुण्य यायेत हे जिं उलिमछि समय मेहनत यानाः जिं हुइकाः सय्‌कातःगुपट्टि थ्व अँ दान यायेमाल धकाः मनय् कया बिज्यात। ला भगवान बुद्धं कना बिज्याइ, पुण्य यायेत ग्याना बिज्याये मते हं। पुण्य यायेत गबलें नं ग्याये म्वाः हं। ला कारण छु धाइबलय् ग्याये झीत हिरि ओत्तप धकाः झीसं न्यनातयागु दु। झी हिरि धाःगु लाज का, ओत्तप धाःगु भय का। लाज व भय दयेमाः छुकित? अकुशल कर्म यायेत, पाप कर्म यायेत, कर्पिन्त दुःख बीत, कर्पिन्त हिंसा यायेत, कर्पिन्त यक्व यक्व हे पीडा बीत। तर पुण्य यायेत, कुशल यायेगु लागि लाज दु। जितः मछाय्‌से च्वं, बिहारय् वनेत मछाय्‌से च्वं, जितः थज्याःगु न्ह्यःने वनाः दान याः वने मछाय्‌से च्वं धकाः झीसं उकिया लागि लाज तये मज्यू। लाज तयेमाः, समाजय् कर्पिन्त ला छुं अहितकर जुइ ला, छुं विनाश जुइ ला, कर्पिन्त छुं छगू ला हिंसा जुइ ला धकाः झी सोचे यानाः लाज जुइमाः। व थें तुं ओत्तप्प, भय, भय जुइमाः, डर दयेमाः, छुकिया लागि धाःसा पाप यायेगु लागि डर दयेमाः। पुण्य यायेगु लागि गबलें थःगु मनय् भय तया बिज्याये मते। गबलें नं थःगु मनय् भय ला डर तया बिज्याये मते। कारण छु धाइबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ। पुण्य यायेगु लागि गबलें नं ला, गबलें थःगु मनय् भय धाइपति थ्व चिज तयादी मते। मग्यासें ला तसकं वीर्य तयाः पुण्य याये सय्‌केमाः। अय् धाइबलय् थ्व मालिनं नं छु यात? थःगु मनय् तसकं हे धैर्य तयाः जि सजाय भोगे जुइत जि तसकं हे तयारी धर। थौं जिं न्ह्याथें जूसां नं जिं मोग्गल्लान भन्तेत हे थ्व जिं फल दान यायेगु खः धकाः मनय् तःम्ह थ्व अंया बारी स्वइम्ह मालिनं प्यगः अँ मोग्गल्लान भन्तेगु पात्रय् दान याना बिज्यात। दान याना बिज्याये धुंकाः मोग्गल्लान भन्तें नं व अँ प्यगः स्वीकार याना बिज्यात। बिज्यानाः मोग्गल्लान भन्ते बिहारय् बिज्याये धुंकल। व बिहारय् भगवान बुद्ध सहित भन्तेपिं च्वना बिज्यानाच्वंगु खः। व थें तुं मोग्गल्लान भन्ते बिहारपाखे बिज्याये धुंकल। अँ दान बिया बिज्याःम्ह, अंया बगैँचा स्वया बिज्याःम्ह माली ला राज्यया कर्मचारी राजायागु मन्दिरपाखे खालि ल्हातं वन का। ला यंकेमाःगु अँ प्यगः खः, तर आः राजमन्दिरय् थ्यंबलय् ल्हातय् छु दत? छुं हे मदत का। खालि ल्हातं आः राजाया न्ह्यःने नापलाः वन। राजायात प्रणाम यानादिल। राजायात नमस्कार याःम्ह थ्व हे मालीनं छु धयादिल? हे महाराजा, जिं छलपोल छपिन्त जिं गथे जिं छगू वचन बियागु खः, व वचन अनुसारं जिं पूरा याये नं। छु खः ले धाइबलय् जिं याकनं हे निला स्वला दुने हे जिं अँ ला सय्‌केगु निंतिं, अँ ला सय्‌केगु लागि बांलाक जिं व हेरबिचार याना हे जिं तसकं हे छम्ह सिमाके साउपति व थें तुं तसकं हे ला बांलाउपति प्यंगः अँ सःगु खः। तर जिं व अँ प्यंगः छपिन्त हे धकाः जिं याये बीगु धकाः थन वयाच्वंगु इलय् लँय् लाक जिं अरहन्त भन्ते छम्ह ला, छम्ह श्रावक ला, भगवान बुद्धयागु श्रावक मोग्गल्लान भन्ते जिं खन। खनेकथं जिं वसपोल भन्तेत छपिन्त जिं धकाः हयागुपति थ्व अँ प्यंगः वसपोल भन्तेगु पात्रय् जिं दान याना वयागु। नकतिनि थ्व लँय् ववं जिं दान याना वयागु खः धकाः धयादिल। बिम्बिसार राजां नं तंचानादिल ला? मदिल। यदि थ्व पुरुषनं ला, थ्व व्यक्तिनं धात्थें हे खःगु खँ ल्हाःगु खःसा छुं हे उकी आपत्ति मरु, उकी छुं हे कमी कमजोरी मरु। यदि व व्यक्तिनं मखु खँ ल्हाःगु खः ला धकाः स्वयेगु लागि राजां नं छु यात? थःगु चरपुरुषपिं ला, थःगु राजमन्दिरय् दुपिं राजपुरुषपिं निम्ह स्वम्ह पिने छ्वल हं। गन छ्वल धाइबलय् धात्थें हे थ्व मालीनं अँ सय्‌काः अँ दान याःगु खः कि मखु धकाः स्वयेगु लागि राजां छु यात हं? वं मसीक बिहारपाखे मनूपिं छ्वयाः, राजपुरुषपिं छ्वयाः, स्वयाः वा जितः खबर यानादिसँ। धात्थें हे थ्व पुरुषनं नं, थ्व व्यक्तिनं दान याःगु खः कि मखु, जितः मखु खँ ल्हाःगु धकाः स्वयादिसँ धकाः धाइबलय्, धाःगु इलय् राजायापति व ला खँ न्यनाः राजपुरुषपिं बिहारपाखे थय्‌क स्वःबलय् व हे इलय् गथे खन, भगवान ला मोग्गल्लान भन्ते नं अँ दान कायेकथं याकःचा नये बिमज्या। याकःचा नये बिमज्या। वसपोल भन्ते, अरहन्त भन्ते विहार थ्यंक बिज्याये धुंकाः दकलय् न्हापां व प्यघः अँ सुइत दान यानादिल धाःसा भगवान बुद्धयात दान याना बिज्यात। भगवान बुद्धयात हे दान यायेकथं भगवान बुद्धं नं थ्व प्यघः अँ याकःचा नया बिमज्या। झी अरहन्त सम्यक सम्बुद्ध भगवान शास्तां नं व अँ प्यंगः सुइत सुइत बारे यानाबिल धाःसा, सुइत सुइत ब्वथय् यानाबिल धाःसा, दकलय् पहिला छगः अँ मोग्गलान भन्तेयात बिया बिज्यात। दोस्रो अँ सारिपुत्त भन्तेयात बिया बिज्यात। तेस्रो अँ महाकाश्यप भन्तेयात, महाकाश्यप भन्तेयात बिया बिज्यात। अले चौथो अँ थःम्हस्यां ला, इदाउ छु धाइबलय् भगवान बुद्ध स्वयं ला नया बिज्यात ला धकाः धाइ। व घटना खंपिं राजपुरुषपिं व बारे बांलाक म्हसीकाः राजायाथाय् वनाः राजायात कं वना, हे राजा, व मांलिनं धात्थें हे अँ प्यंगः दान यानातःगु खनी। जिमिसं व खँ पत्ता लगे याना। व खँ धायेकथं राजा तसकं हे लय्ताल। गुलि जक लय्ताल धाःसा राजां धाल कि, हे पुरुष, छपिसं ला थइगु ज्यान तक हे त्याग यानाः छपिसं थयागु दान यानादिल। ज्यान त्याग यानागु धाइ कारण छु धाइबलय् यदि थ्व जितः हे हःपति अँ राजायात हे यंके धकाः हःपति अँ राजायात मबीकं मेपिन्त ब्यु धकाः खबर वय्कथं राजां छु याइ? दण्ड बी ला? न्हाचः व हे मांलिनं मनं सोचे याःगु खः। जितः राजां कि थ्व देशं पितिना छ्वइ, कि मखुसा जितः फाँसी बी, कि मखुसा जितः जिन्दगीभर जिगु अन्तिम सास दत्तेलक जितः जेलय् कुना तइ। उकित तक हे मग्यासें, उकित तक हे डर मक्यंसें, उकित तक हे भय उत्पन्न मयासें थःम्हस्यां तसकं हे मन ला, मन तसकं हे धैर्य यानाः त्यागी मनं लोभ मतसें, द्वेष भाव मतसें, मोह भाव मतसें व प्यंगः अँ छपिसं मोग्गलान भन्तेत आर्य श्रावकपिन्त दान याना बिज्यात। छपिसं याःगु व तसकं हे बांलाः। इधाउ छु धाइबलय् राजां हे तक हे याये मफुपति थें हे वय्कलं यानादीगुपति तसकं बांलाः धकाः वर्णन यानादिल। उकिं जक राजा निशब्द जुया मदिल। राजां धयादिल कि छपिसं थ्व याःगु ला वीर्य खनाः, दान यायेगु लागि मन धैर्य याःगु खनाः जि तसकं हे लय्ताल। अय् जुयाः जिं छपिन्त छगू गां हे जिं छपिन्त बीगु जुल। व गां छगू नं बी जुल। व थें तुं छपिन्त वसः ला माःगु बांबांलाः वसः तक हे जिं छपिन्त ला बीगु जुल धकाः धयादिल। अय्सां नं राजा निशब्द जुया बीमज्याः। व भौतिक वस्तु तक हे व पुरुषत बी धुंकाः हाकनं अन्तिमय् छु धाल राजां नं धाःसा, राजां छु धाल? छपिसं व प्यंगः अँ दान यानाः प्राप्त यानादीगु पुण्य जितः नं भतिचा अनुमोदन याना बिज्याहुँ धकाः राजां नं थः हे अँया बारी स्वयाच्वंम्ह मांलिके छु फ्वन? पुण्य भतिचा जितः नं अनुमोदन यानादिसँ धकाः पुण्य फ्वना बिज्यात। अथे पुण्य फ्वना बिज्याय्कथं व मांलिनं छु धयादिल? हे महाराजा, छपिसं नं व पुण्य काये बिज्याहुँ धकाः बिन्ति यानाः जिं याःगु पुण्ययागु आनुभावं छपिन्त नं व हे पुण्य लायेमा धकाः मन प्रसन्न यानाः व राजायात नं अनुमोदन याना बिज्यात। अनंतं लिपा आः छु जुल, थ्व मांलित ब्यूपति छगू गां दु, व हे गामय् वनाः थःगु जीवन न्ह्याकाः नयादिल। व हे गामय् मुख्य मनू जुयाः ला बांलाक च्वनादिल। समय अनुसारं थःगु आयु सम्पत्ति मदय्कथं ला मृत्यु जुल। मृत्यु जूम्ह थ्व हे मांलि गन जन्म जुल? तावतिंस दिव्यलोकय् जन्म जुल धकाः कनाबी अट्ठकथाय्। तावतिंस दिव्यलोकय् जन्म जूगु इलय् छु जुल धाःसा, थःत थःम्हस्यां याःगु कर्मयापति फल प्राप्त जुल का। गयागु फल प्राप्त जुल धाःसा, मणि थुनातःगु व थें तुं थुनातःगुपति विमान प्राप्त जुल का। व थें तुं झःझः धाय्क चम्के जूपति विमान प्राप्त जुल का। तःजाःगुपति ला प्यखं यंकनं चारैतिर ला प्यखेसनं छु जुल? 16गू, 16गू योजन ला दूरी दुपति, 16गू, 16गू योजन ला प्रमाण जूपति विमान प्राप्त जुल। व थें तुं व हे विमानय् 700 मसि कूटागार तक हे प्राप्त जुल। अज्याःगु विमानय् झःझः धाय्क चम्के जुयाच्वंम्ह थ्व हे दिव्य पुत्र खनाः मोग्गल्लान भन्तें नं न्यना बिज्यात कि, हे देवपुत्र, छपिंगु थ्व विमान तसकं हे बांलाः, तसकं हे न्ह्यइपुसे च्वं, झःझः धाय्क चम्के जुयाच्वंगु दु। मणि ला, मणि छु यानातःगु दु? थुनातःगु थेंजाःगुपति थ्व विमान खनाः जि तसकं हे लय्ताल। छपिन्त थज्याःगु थ्व विमान प्राप्त जुइगु लागि व जक मखु, विमानय् दुने छपिन्त अप्सरापिसं तक हे गज्याःगु सत्कार यानाच्वंगु जिं खन। गुलिं गुलिं अप्सरापिं प्याखं ह्वलाः छपिन्त मनोरञ्जन यानाच्वंगु खन। गुलिं गुलिं अप्सरापिं म्ये हालाः छपिन्त न्ह्यइपुसे च्वंकाच्वंगु खन। थज्याःगु तसकं हे भिंपति तावतिंस दिव्यलोकय् थ्व दिव्य सम्पत्ति लाभ जुइगु निंतिं छपिसं यानादीगुपति पुण्य कर्म, कुशल कर्म छु खः धकाः न्यनादिल। व हे न्यंगु इलय् व देवपुत्रं भन्तेत जवाफ बिया बिज्यात कि, उत्तर बिया बिज्यात, हे भन्ते, जिं तसकं हे मनय् नुगलय् छुं हे लोभ मतसे ला, तसकं हे अलोभ स्वभाव ला, अदोष स्वभाव, अमोह धकाः धाइ, लोभ मतसे, द्वेष भाव मतसे, मोह भाव मतसे जिं तसकं हे प्रसन्न मनं जिं प्यघः अँ दान यानागु खः, जिं छपिन्त हे दान यानागु खः। व हे पुण्य प्रभावं जितः थज्याःगु तावतिंस दिव्यलोकय् देव सम्पत्ति जितः लाभ जुल। यदि सुं व्यक्ति, सुं प्राणीपिं थःत सुख यःसा, थःत मनुष्य सम्पत्ति यःसा, थःत दिव्य सम्पत्ति यःसा, इच्छा तयाच्वंपिं दःसा, वसपोलपिसं छु यायेमाल धाःसा फल दान याना बिज्याहुँ धकाः देवपुत्रं धयादिल। फल दान बिया बिज्याःपिन्त थज्याःगु ला फल प्राप्त जुइ धकाः वसपोलं धयादिल। देवपुत्रयापति व हे ला खँ व उपदेश मोग्गल्लान भन्तें नं न्यना बिज्यात। व थें तुं व हे फल प्राप्त जूम्ह देवपुत्रं कनादीगु छु खः धाइबलय् सुख यःपिन्त दान, सुख यःपिन्त दान बीगु हे लँपु खः। व थें तुं दिव्य सम्पत्ति यःपिन्त नं फल दान हे यायेगु हे लँपु खः। मनुष्य सम्पत्ति लाभ जुइत नं व थें तुं कायेगु निंतिं नं थःत छु खः धाःसा फल दान यायेगु हे पुण्य तसकं हे ग्वाहालि जुयाच्वनी धकाः व हे देवपुत्रं कनादिल। अनंतं लिपा झीसं थ्व फलदायक विमान वस्तु कथां नं झीसं थुइका कायेमाःगु पति मुख्य कारण छु खः धाइबलय् दान बीबलय् प्रसन्न मनं दान बीमाः। मनय् लोभ भाव मतसे, द्वेष भाव मतसे, मोह भाव मतसे झीसं अज्याःगु कुशल कर्म याये खन, याये फत धाःसा झीत प्राप्त जुइगु कर्म व कर्मफल रूपं झीसं याःगु कर्मद्वारां झीत प्राप्त जुइगु फल थुलि उलि धकाः झीसं धाये फइ मखु। थुलि उलि धकाः झीसं धाये फइ मखु। अय्‌जुयाः तावतिंस दिव्यलोकय् जन्म कायेगु निंतिं तक हे थःम्हस्यां जम्मा व प्यघः अँ दान याना बिज्याःगु व मन व कर्म यक्व हे ग्वाहालि जुल, यक्व हे ग्वाहालि जुल। व हे कर्मद्वारां सुख प्राप्त जुल। व हे कर्मद्वारां दिव्य सम्पत्ति प्राप्त जुल। व हे कर्मद्वारां मनुष्य सम्पत्ति तक लाभ जुइ धकाः व देवपुत्रं कनादिल। अथें तुं व हे कर्मद्वारां व देवपुत्रया पति थइगु शरीर वर्ण चम्के जुयाच्वनीगु हं। यक्व दिशापाखे चम्के जुयाच्वनेगु निंतिं अज्याःगु वर्ण सम्पत्ति तक हे प्राप्त जुल धकाः थ्व देवपुत्रं थःगु पति मनय् खँ, थःम्हस्यां यानावःगु पति कुशल कर्मया पति विपाक बारे मोग्गल्लान भन्तेगु न्ह्यःने कना बिज्यात। अय् धाइबलय् झी सकल उपासक उपासिकापिन्सं नं ला बांलाक थुइका कायेमाः कि जिं न्हाचः बाखं कने न्ह्यः जिं ला पालिं नं छगू गाथा ब्वना हयागु खः। व गाथायागु अर्थ जिं न्हाचः कनादीगु अनुसारं व देवपुत्रया पति विमान बारे व्याख्या यानातःगु का, वर्णन यानातःगु का। मनय् थुनातःगु पति, झःझः धाय्‌क चम्के जुयाच्वंगु पति, व थें तुं तःजाःगु पति, व थें तुं प्यखेसनं ला 16गू 16गू योजन दुगु पति, 280 कूटागार दुगु पति, ला बांबांलाःगु ला स्तम्भ नं दुगु पति, थज्याःगु विमान प्राप्त जुइगु ला, प्राप्त जुयाच्वंगु खः धकाः व गाथाद्वारां छलपोल छिकपिन्त कनाच्वंगु खः। अय्‌जुयाः व गाथाया पति अर्थ नं व हे खः। अय्‌जुयाः सकल उपासक उपासिकापिं बांलाक ध्यान तया बिज्याहुँ, व थें तुं बांलाक धारण याना बिज्याहुँ। झीसं नं छुं फल छगू झीसं दान यायेगु इलय् मन प्रसन्न याना बिज्याहुँ। मनय् छुं हे ला झीसं अलोभ स्वभाव तया बिज्याये मते। भिंगु हे मनं दान याइबलय् उकिं प्राप्त जुइगु फल मनुष्य सम्पत्ति, दिव्य सम्पत्ति, व थें तुं सुख सम्पत्ति लाभ जुइगु खः धकाः गथे थ्व फलदायक विमान वस्तुके देवपुत्रं कना बिज्याःगु अनुसारं झीत नं झीसं यानाच्वंगु हरेक दानयागु पुण्य प्रभावं, कुशल कर्मयागु अनुभावं सकसित नं नकतिनि कनागु अनुसारं सुख सम्पत्ति, दिव्य सम्पत्ति, मनुष्य सम्पत्ति लाभ जुजुं अन्तिमय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु निर्मल उत्तम चतुरार्य सत्य थुइकाः आर्य अष्टाङ्गिक मार्ग ला बांलाक झीसं प्रायोगिक कथं न्ह्याका वनाः छ्यले यानाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु निर्मल निर्वाण सम्पत्ति, निर्वाण फल, फल मध्ये तःधंगु भिंगु फल हे निर्वाण फल खः। व हे फल प्राप्त यानादीत, प्राप्त नं यायेगु निंतिं सकसितं थ्व हे धर्मयागु उपदेश सकसितं ग्वाहालि जुइमा, उपकार जुइमा धकाः सकसियां नं साधु धया बिज्याहुँ। भवतु सब्ब।